विमानस्थल, नामथांग, विमान, नामरु, कमिला, डोकमा, खाट, न्याल्ठी, शरीर, लु, रोटी, पकलेप, पुल, sampah, कैमरा, parche, गोदी, छुछुत, कपड़ा, golok, डॉक्टर, menpa, सपना, milam, आँख, mik, साइकिल, kangkhur, मीटी, sepa, दिन, nyinmo, डोका, go, अंडा, gonga, अनुहार, dongpa, कल कारखाना, soda, परिवार, nangmi, किसान, singpa, टीम, lokshu, खेल, setmo, सर्पा, dul, समूह, techen, तस्वीर, par, काम, leka, वंशागर, thapthang, माटो, sa, तार, tarkut, चालक, khalukpa, कागज, shokbu, दरबार, hötang, चक्कू, di, मूसा, chi, कार्यालय, lekhung, कोठा, shak,